Nothing can stop me, I'm all the way up. All the way up. तो संगवारी हो, मैं आज खेत में हूँ अउ बरसात के मौसम हरे, पानी भरे खेत मन में। अउ ये देख जा रहे थे, दिखा देते हैं। अउ हमर छत्तीसगढ़ में एला केछुआ कथे, त एला मैं खेत में अमराए हूँ। अउ बुलत रहे त निकले रही, तेल मिल गे ते, मिलत माला मैं नहीं छोड़ो, त धर लेथों मैं। त एला रांध के खाऊँ, लेकिन वीडियो बनाऊँ। मैं ह मोर वीडियो में बहुत ज़्यादा गाली दे देथों, लेकिन मोला माफ कर दो बस, सबो झन जतना मोर वीडियो देखथो। त अउ साथ ही साथ मैं ह ना, एहे खात हूँ, नशा करत मैं ह, गुटखा खात हूँ। मैं बचपन से बहुत ज़्यादा बखा हूँ। त बस घर जात हूँ, गाड़ी यहाँ कहे मोर, ठीक है, त गाड़ी के जात हूँ। ऐसे मैं बहुत झन के कमेंट ला पढ़थों, आधा झन के ला नहीं पढ़थों। सबो झन जतना देखत हव वीडियो, भैया दीदी, मोर पता है कि मोर वीडियो ला महिला मन घलोक देखथे। अउ बहुत झन एला नहीं खाए, नहीं खाते मन मत खाओ जी, मैं खाता त खा देथे। एला कैसे बनाते थे नहीं पता, रांध उंध खाए नहीं कैसे। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। एला जिंदा हे, तेला मारबो तब एला बना के खाबो। तेला मार के खाए बर ना एक कट्ठर जीव के हरे, यानी कि जल्दी नहीं मरे। तेला जल्दी मारे बर मोर प्लान बनाए बर आथे। अगर सोचे जाए ना, एकर ऊपर भी मतलब ओकर दांत में जहर रथे, काबर कि जहर लार्वा हरे, समझे? तो ये भी बहुत डेंजर है, काबर कि जे जगह चाब दीन अगर इंसान के कनो हाथ वाथ ला, तो वो घाव मतलब जल्दी नहीं छोड़े। तो मैं यही कहूँ कि एला बना के खा देते हैं, चखना सन बनाऊँ। चिल ब्रो, भाई अपन जान बचाए बर कोई भी जीव हमला करथे, ठीक है, तो ये भी हमला कर सकथे। लाइक वाइक मत करो, बस देखे ते बहुत बहुत धन्यवाद।